जय श्री श्याम। सब नै हाथ जोड़ के राम राम। मेरे चैनल पे सबका स्वागत है, सारी यूट्यूब फैमिली दर्शकां का, सबका। और आज बनावां थे हम टिंडे की सब्जी। टिंडे आगे काचे काचे जणू, देसी टिंडा तो आवे कड़े तै, या है बस टिंडे आ रहे हैं, तो हम सब्जी बननी धर दी थी। जीरा प्याज गेर के, टमाटर गेर दिए थे। सारी सब्जियां महंगाई में कती आग लाग गई, बहुत महंगी सब्जी होगी। अर इब खाणा तो पड़ेगा भाई, रोटी लगा के तो साग सब्जी चाहे कुछ भी, कितना है कि महंगा हो ले, ले बिना के सद्दा लेणा पड़े है। अर इब या गेर दी थी सब्जी, टिंडे गेर दिए थे। अर ऊं कढ़ाई में बनावां ना तो कच्चे कच्चे से रह ज्या, तो फेर मैं कहा चल कुकर में सीटी मरवा दे नी तू। तो फेर ये कुकर में सीटी मरवा दी, कुकर में धर दिए। मैं कहा तीन चार सीटी लाग जाएंगे ना तो बन जाएंगे बढ़िया। कई बार सूखी भी बढ़िया लाग्या करे सब्जी, कई बार पाणी आली भी सब्जी बढ़िया लाग्या करे है। तो सीटी लागण लाग रही थी, मैं कहा तीन चार सीटी, फेर यो चून छान दिया था। न्यू न इब या बन के सब्जी होगी थी तैयार। देखो, या मन्नै माड़ी ही घूंट सी दी, अर खेंडी खेंडी फाक आच्छी ना लागै, तो या मन्नै मिला सी दी थी बढ़िया तरियां। इब या बढ़िया सब्जी लागेगी। और गरम गरम पुएंगी रोटी, आ जाओ गरमा गरम खा ले खाणा, और लस्सी हो जाएगी। और वा मेरी सासू बैठी है, पहली रोटी पोमते दिया करूँ अपनी सासू तै मैं, बहू पोए जा रही, मेरी सासू बस लस्सी सीत लिया नी करे है, दूध दिया करूँ दोनों टेम। अर सब्जी तो बस चटनी वारा लेवेगी माड़ी सी, न्यू कहेगी सेध ज्यागा, सेध ज्यागा, कोई सब्जी नी खा कर राजी। डरती अक सेध ज्यागा, न्यू कहेगी बस चरचरा टूक कर दिया कर मेरा तै। अर यो घाल लिया, मैं तो चट्ठो सूं ए जणू मन्नै नी भाया करे सुक्का आला, अपणे मैं खाया करूँ न्यू। इसमें गेर्या काला नून और प्याज काट ली और सब्जी में घी गेर लिया। मैं तो खाया करूँ गिच रोटी, मेरे पे ना खाई जा। अर दोनों जणे की घाल ली मन्नै तो रोटी, अचार भी ले लिया। अर ये इसका दादा की घाल ली। अर ये बैठ के खावांगे खाणा। हम तो सासू बैठ गए एक जगह अर वो बैठ गया दूर। फेर आ जाओ, गरम गरम ले लो रोटी, आप भी खा लो, आ जाओ सब। सब तैयार है, नाश्ता वास्ता हम इसा करया नी करा, हम तो अपणा रोटी ए खा लिया करा सीधी। जाट जमींदारां का किसने बता नाश्ता नूश्ता करणा। नाश्ता हो भी टिक्कड़ खाओ, नाश्ता करणी ए भी परांठे अर फलाण अर धक्कड़। अपणा रोटी सीधी, अपणे चाह पाणी, चाह चू गैल तो हम ले लिया करा कदी फैन मट्ठी, वा तो खाली चाह पिया नी करा। फिर हम अपणा रोटी खाया करा सीधी। सासू लाग रही हाँ खाण, आ जाओ आप भी खाओ। और कई दिन हो गए हैं, इब गैस पे चल रहा खाणा, चूल्हे पे तो इब चौमासे में कोन्या कौन आग बाले, दुखी हो जाऊँ तो अपणे गैस पे पो ले है नी तू। तो मखा बे पो लिया कर तू है, गैस पे मेरे पे पुए नहीं, गैस पे पोवे बहू आप। अर फेर रोटी राटी खा के हटे, तो दो आए मेहमान म्हारे। ये मेहमान आ गए थे म्हारे, और ये हैं नंगली की, जानकारी है मेरी इनतै, राम राम करे है। ये दूध भी लिया करें इसकी बहू, और मैं हम सूट भी सिमाया करा इस पे जो हाथ करे। तैने लिया तेरे बारणा आगे के लिकड़े थे, चाल आज बाला धोरे चालूं। मखा ठीक करया हूँ तो तू ना आवे, बारणा आगे के लिकड़े थी तो आगी। अर फेर बनाई इन ताई हमने चाय, अर दूध था म्हारा उदन कति कम। अर फेर बहू ने मारी तेज पत्ती की चाय, तो न्यू बोली कि आज तो होटल जिसी चाय प्या दी बाला, दूध तो बोला ठीक सै पर पत्ती घणी गेर दी। मखा ओ कोई बात ना, एक आधी बार चटपटी चाय भी पीणी चाहिए। सारी बार दूध में पत्ती नी लेना, चाय कसूती स्वाद सै, पर पत्ती तेज कर दी। मखा या पत्ती तेज पिया भी करे, इसलिए इसने पत्ती तेज कर दी। हंस हंस के बतावे है चाय की, चाय तो बोली कति स्वाद है। अर चाह तो पत्ती, चीनी पत्ती तै होवै है, बिना चीनी पत्ती के दूध सा फेर वो ना बढ़िया लागी। फेर ये चली गई। ये पाछली आगली की या नणद की नणद सै, तो या इसनै आड़ै प्लाट लिया इंदिरा पार्क में, तो इसलिए आ गई थी अपणा प्लाट देखण। बतावै थी आड़ै लिया है मन्नै, मखा अच्छा। अर मींह आण लाग रह्या था, इब जणू चमासा है, कदे खुलै कदे बरसै। मखा देखिए आराम तै उतरिए, पड़ मत जाइए। अर यो खागड़ खड़्या है, बोली मार देगा। मखा ना मारै कोन्या, आराम तै लिकड़ जाओ, कोन्या मारै। मुँह में बूंद आ रही थी, फुहार सी जणू। फेर ये आराम तै चली गई थी, टाटा बाय बाय करै हैं। ठीक सै मखा, आगी तो मिल ली फेट ली, बढ़िया रहा, आता जाता रहना चाहिए आदमी नै। अर ये उदन जन्मदिन था जब या वीडियो गेरणी भूल गई थी। अपणा छोरा भी, अंकित का भी गोदी ले लिया इस छोरे नै, इसका छोरे का जन्मदिन था जणू। तो या वीडियो उदन गेरणी भूल गई थी। दोनों बाळक इसनै बढ़िया लाग्गे। अक ले आओ आंटी, हमारी वीडियो बनाओ। मखा ले बेटा, बनाऊंगी। तो यो छोटा इनका न्यू कह, यो गोदी किसा ले लिया। फेर हमनै आज तो खाणा पीणा दिखाओगी, न्यू कहूँगी। शनिवार की शाम का है यो, वा 3-4 दिन पहले की वीडियो थी, गेरणे ना पामती। फेर शनिवार की शाम नै बहू न्यू बोली, मम्मी कपड़े धोवांगे। मखा चल तो तू धो ले कपड़े अर मैं बनाऊंगी खाणा। श्यामी देखो बाजार लाग रह्या है, बाजार दिखाऊं हूँ मैं तो। मखा दाल चावल बणन दे आज तै। लत्ते धोऊं उस दिन तो अपणे दाल चावल चले मेरे तो। चूल्हे पर तो मैं पो द्यूं रोटी, गैस पर मेरे पुए नहीं। यो लहसुन पेस्ट बना दिया था, अदरक का लहसुन का, दाल बनाऊँ हूँ। जीरा प्याज जणू गेर दिए थे, ये टमाटर हरी मिर्च काट राखी अर ये बनावांगे चटपटी दाल, दाल चावल। और भाई शक्कर गैल खाया करां हम शुरू में चावल, फेर दाल घाल्या करां। अर भाई सबका अपणा तरीका है अलग अलग खाण का, कोई किसे तरिया खा ले, कोई किसे तरिया। अपणा पेट भरणा चाहिए आदमी नै, टेम पर सुथरी ढाळ रोटी मिल जाए, उसमें सुख शांति है। मसाल्यां नै तेल छोड़ दिया था। अर ये मन्नै पाछै गेरी हल्दी, नमक, धनिया, ये पीछै गेरी मन्नै। या फेर इब गेर दी मन्नै दाल। आज बणाई है मन्नै मूंग मसूर की दाल। कई बै इसनै जी कर ज्या, कई बै मिक्स नै जी कर ज्या, ढाल ढाल की दाल अपणा अलग अलग। फेर गेर के पाणी अर इब कुकर कर द्यूंगी बंद। अर आज तो मन्नै धनिया भी पहल्यां ही गेर दिया। इसा हरया हरया धनिया आ रह्या था, इसा सुथरा, बाजार खुलते धनिया लिया। शुरू में जाते ही सब्जी ले लिया करूँ, आखिरी में कुछ सौदा नहीं, मैं ना ल्यूँ रात नै। अपणा दूध दे के जाऊँ और जब अपणा साग सब्जी ले ल्यूँ। फेर यो एक चम्मच घी गेरा, ज्यूकर दाल लिकड़्या करै ना, तो न्यू दाल लिकड़ै कोन्या कदे भी। देख लियो, सीटी लागे जाएगी। या बीच में धर दी फेर मन्नै मानवी की थोड़ी दाल, ये बणा दिए चावल। सारा सौदा इब खाणा तैयार हो जाएगा 5 मिनट में। आओ, अपणा पुराणा देसी खाणा, शक्कर भे दी, ये चावल घाल दिए। ये मेरी सासू का खाणा है यो, पहले अपणी सास तै दिया करूँ। अर देणा भी अपणे बड्डे बुढ़्या तै ही देणा चाहिए पहले, पाछै खाओ आप। तो ये मेरी सास है, इब इसको खाणा दे दिया मन्नै घाल के। ये भी अपणे सहज सहज खावेगी। तो या थोड़ी सी खुराक सै इसकी तो कत्ती। रोटी तो एक तड़के एक सांझ नै भी, न्यू कही, ये चावल काढ़्या घणे हैं। मैं कहा, फेर के खावेगी चिड़िया जितने? न्यू बोली, ना, खाण पीण का बहुत हिसाब तै खावे पीवेगी, बहुत थोड़ा खावेगी। न्यू कहेगी, ना, सेध ज्या। चला के कूलर अर फेर खाई हमनै खाणा। आ जाओ, आप भी खाओ। या मन्नै भे ली अपणी शक्कर, दाल, चावल। फेर यो रात नै मैं 11 बजे आँख उघड़ी मेरी, बाजार में गदर माच रह्या, राम जी बरसण लाग रह्या। देखो बाजार 11, 11:30 का टेम है यो। जब भी बाजार में क्यूकर आवागमन सी हो रही, मखा इतनी वारी भी लुगाई डरती नहीं। बाजार में सब्जी लेण आ रही मखा। अर देख क्यूकर बैठे हैं बाजार आळे, राम जी बरसै है। अर के करै भाई, पापी पेट का सवाल है, बेचारे अपणे सारा साग सब्जी बेच के जावेंगे, के करया जावे। और आधा बाजार तै तो फालतू जा लिया था, किसे की सब्जी रह रही थी। अर भाई कोई मंदी लेणी है, वही वाव है, देख स्यामी लेण लाग रही है लुगाई। हमने तो ऊँ डर लाग्या करै, मैं तो लिकड़्या नी करूँ वारी कती, कुछ हो जाओ चाहे। कोन्या, टेम बहुत खराब आ रहा है आजकल, लिकड़ना नहीं चाहिए लुगाई की जात ने बाहर। चाहे आदमी हो, चाहे छोरा हो, चाहे छोरी हो, चाहे लुगाई हो, बाहर मत लिकड़्या करो, अपने सेफ्टी तै रहो अपना घर के मां। दिन भतेरा बड्डा हो काम करण का, रात ने जरूरी नहीं होता। फेर ये आज की वीडियो है। आज म्हारा पाट गया था दूध, तो बहू ने बोली, चलो दूध ले आऊंगी। मैं कहा, चलो तो ठा डोली, डेयरी में तै दूध ले आ जाके। पोता भी ने लिया, मैं भी चलूंगा। और इसने बाहर काढ़ते यो इतना राजी हो जा, देख कुर्ता भी कुकर जा रहा है, इतना राजी हो जा कि बस मत बूझे बात। चल पड़्या तो राजी हो गया, घर तै लिकड़ती है, इन्हें तो हंडा दो कितना है भी। चले फेर दूध लेण, मखा चल तो भाई मखा। फेर ये राही म्ह आड़े स्टैंड पे केले लेणे थे, एक दर्जन तड़के ले लिए थे, बरती थे, एक ही ले लिए थे। मखा घाल ले पे पन्नी में गिण के अपने। अर तो सोमवार था जणु बरती थे, तो केले एक दर्जन तो मंदिर में बांट आई थी। ये ने बोली, मम्मी दूध वालियां ने बांट दिए। मखा ले चाल तो दूध वालियां ने बांट देंगे। फिर बैठ लिए हम दादी पोता बस में, अर देख कुकर ऊपर न करे है, अर चाले पाड़ रहा, कति राजी हो रहा बस में बैठ के। अर माँ इसकी खड़ी है, माँ खड़ी तो रहा नहीं जागा। अर मखा बैठ जा अपने मानविक ने लेके, मैं तो गई बैठ। अर देख के राजी हो रहा है मेरा पोता, जणु बस घूमे जाऊं। आगे खड़ी है इसकी माँ, मखा स्टैंड पर उतरवा लिए, रुक जाइए, रोक लेगा। और फिर उतर के स्टैंड पर ताए तो या भागवत जो बताया करूँ ना, वा भागवत होने लाग रही है। तो इसकी होवे थी आरती, या देख लो 4 बजे शुरू होवे है और इतने 8 बजे तो इसकी आरती होवे है, पूरी हो 8 बजे या। तो कति टेम नहीं लागता, जरा दूध दाध घालूं, 6 बज ज्या, फिर न्यू सोचूं घरां छोरा राखणा, तो भागवत सुणन नहीं पामती। आरती शुरू हो रही थी, तो हवन हो गया था, आरती करण लाग रहे थे। के करूं, इब घणी फंसगी, इब छोटा बालक राखणा, ना तो डेयरी में थी जब भागवत सुण्या करती, भाज लूज के, चाहे 1 घंटा सुणती, सुण्या आमती, फिर भी बालक का काम जरूरी है। अर फिर घरां सासू, बालक अर बुड्ढा का काम होया करे, वो ही सै बालक का, डांगर का अर बुड्ढा आदमी का काम होया करे, वो सारी चीज सै। मखा भागवत के तो जीमते रहे तो फिर सुण ल्यांगे। अर भाई यो काम तो, बालक आला काम तो सै नहीं जरूरी। फिर आगे थे डेयरी में, बहू लाण लागी थी दूध, कोई नहीं आई थी। 4 बजे थे, 4 बजे आवण लाग गे जाऊंगी लुगाई। मखा ले घलवा ले जा, अपने चाह बना के दादा से बहू पी लियो, या भी बरती थी। अर म्हारी ये गलती तै दूध पाट गया आज म्हारा। तड़के चाह बण्या करती, ताता कर दिया करती। अर आज गए उसने भूल, मखा आज काचा की चाह पीवांगे, वो इसा काचा पिया के वो सारा ही पाट गया। मखा चलो सांझ ने ल्याऊंगी, केले दूध आलियां तै बांट दिए, न्यू कह है। मखा ठीक सै बांट दूंगी, इब तू जा मखा छोरे ने लेके। अर मखा रिक्शा में बैठ लिए, बस में तो कुकर जागी। नौकर भी लेके छोरे ने खिलाण लाग रहा था, बोला दादा ने दिखा के आऊँ हूँ, तेरा पोता आ रहा है, ऊपर ले गया उसने। फिर ये गाय बहू के पाछे लागी, मखा इसने तू नई नई देखी सै गायां ने, ज्यादा तेरे पाछे लाग गई है। ये दो बच्चियां, ये होगी माड़ी म्हारी, बीमार होगी थी। अर वे लेके दूध चाल पड़ी, मखा चाल उड़ै ती गायां तो कढ़वा दूँ, ये बीच में गां आ रही हैं घणी, किराए पे ले रहे हैं ये डेयरी, तो घणी गां आ रही हैं, दुखी हो रहे हैं इन तो कसूते पर, के करां भाई, किसे की जगह अपना रखेंगे। ये चाल पड़े थे, यो बाहर आ गई सा खुश, किते किते मुंह पाड़े है यो, मेरे कानी आज क्या देखे है। तो ये चाल पड़े थे, मखा जा, फिर आगे तो दूध आली आने लाग रही थी, आ गई थी। फिर ये निवली मिलके फिर इन्हें फेट ली थी ये। और भाई आ गई थी, दूध का टेम हो ही गया मेरा तो। और मखा रिक्शा में आराम तै कर दिए। तो देखता जान लाग रहा है, बाय बाय करें ये भी। राह रहा कती डेरी का खराब। अर के करे भाई, राह तो सै उसा है चमासे में। ईब कहवैं हैं यो रोड बणेगा, देखो कद बणेगा। फेर यो दूध काढ़ लिया था, अर दूध काढ़ के बाल्टी भरी, लुगाई उठे नहीं, न्यू कह जाग मरण दे। मखा मर रहे हैं, जाग घलवा ल्यो, आ जाओ। कई बार ताईं बाल्टी धरी रही, मखा आ जाओ, जाग तो घालूंगी थारे, कुछ हो जाओ चाहे और किसके जाएंगे, जाग तो घलेंगे। फेर ये घलवाण लागी। क्यों दो भैंस्यां मखा हो ज्या है, जाग तो आपै कम हो ज्या है, दो दो भैंस्यां कम। मजाक करण लाग जावैं हैं कि म्हारी कंपनी में घाटा करेगी तू, अपणी कंपनी में घाटा मत होण दिए। मखा ना, मैं अपणी में ना होण दूँ बेबे कती। ना थारी में होणा चाहिए, ना म्हारी में, किसे की में ना हो, दोनुआं नै फायदा रहवै। क्यों करे घाटा? अर तो घलाण लाग रही थी अपणे। अर कोकी बणावै थी मेरी वीडियो, न्यू बोली ल्या वीडियो बणा दियो आज तो। मखा ले, कई बार तो एडी वांगी कर दे बेचारी। फेर बणा दी आज। के तो मैं दिखाऊं, किते आण का टेम ना, जाण का टेम ना, बस अपणे घर में, घर तै डेरी, डेरी में तै घर। कित जावां बता, अर गर्मी हूँ, चमासा हूँ, चमासा में तो किते ऊँ भी नहीं जाणा चाहिए। कड़ै जावां अर गर्मियां में ले किते लिकड़ भी जा आदमी एक दो दिन खातर। अर यो दूध का काम इसा है, इसमें ना लिकड़्या जा एक दिन भी, किते नहीं जा सकते। अर आज सारा दिन कती दहम कर राखी राम जी नै, गर्मी का तोड़ कर राख्या है। फेर ये आखरी आली दूध आली बच री थी, बीच में सारी आ जा ली थी, ये आखरी की मेम साहब। मखा ये बतला री थी तीजां की, बहुत बढ़िया बाला तीज बणाई। तो बोल्या घरक्यां नै वीडियो देखी तो ये कैसी झूल थी, यूपी में तो के बेरा किसी झूल बणावैं हैं। तो मखा बेबे हरियाणा में तो इसी ए झूल बणै है। म्हारे तो हरियाणा में भी इसी ए झूल बण्या करै, यूपी का अलग हिसाब है अर हरियाणा का अलग, अलग अलग स्टेट की अलग अलग बात बेबे। तो न्यू बतलाण लाग रही थी, मखा इब कागले और बढ़िया बणावांगे, न्यू बोली और बढ़िया बणाणी है अगली बार, और बढ़िया तैयारी करांगे। इब का तो न्यू हो गए थे, मखा ठीक सै। बोल्या अभी से तैयारी शुरू कर द्यांगे। मखा हाँ, इब ए तो कर दे आज तै। और वीडियो देख्या करो, लाइक करया करो। और तो भाई क्या बणाऊँ, क्या बताऊँ, बस अपणा यो ही डांगर ढोर का काम। इब है सब नै राम राम, जय श्री श्याम।